ए जगह का हे? बरा, चटनी, ए जगह का हे? भजिया। ठीक है, आप मन देख सकत हो। हमर दीदी आहू बढ़ गे खाए बर, हमर भाभी लान लान के देत हे सब झिन ला। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ संगवारी हो। त संगवारी हो, आज के डेट संगवारी हो 12 तारीख संगवारी हो। अभी फिलहाल हम मोर मौसी घर में ही, अभी नी गे हूँ कोनो, त एकर बाद जाहूँ मोर ससुराल रंग। ठीक है, आज तो दिन भर रहना है यहाँ, ओकर बाद जाबो घर। तो फिलहाल अभी मैं यहाँ, ये दे मोर नाश्ता आ गे हे, नाश्ता पीना खाए के। ये देखो का का है, बतात हूँ आप मन ला। ये जगह का है? बरा, चटनी, ये जगह का है? भजिया। ठीक है, आप मन देख सकत हे दे। तेकर फिलहाल नाश्ता पानी करथन, अपन बने रहा। और रोशनी कहाँ है, ओहू ल बताबो आप मन ला। चटनी खत्म हो गई थी। दाल में ना। चटनी। ये देखो संगवारी, हमर छोटे चिंटू, पहली ब्लॉग में अपन देखे हो, एको ठो ब्लॉग में बताए रहे, कैसे ठोंक देथे। हमन बर बनाए संगवारी हो, यही ठोंक देथे हमर जतका भजिया सजिया मन ला। ना रे, खात हस मोर बांटा ला। त संगवारी हो, बरा भजिया के नाश्ता हो गे मोर। और रोशनी का करत हे रे? बता ना कुछ। बैठे हन, काय करबो? कहाँ कहाँ आए हस? कुछ तो नहीं बताए। मौसी घर आए हन। मौसी घर आए? हाँ। तहन कहाँ जाबो? तहन दई घर जाबो। तहन कैसे करबो? तहन बैठे रहबो, कैसे करबो? तहन के दिन रहबे इहाँ? 2-4 दिन रहबो। 2-4 दिन रही, 2 और 4 मतलब ना 6 दिन। 6 दिन रही तहन घर जाबो घर। हाँ। ठीक है। हाँ। अब खा जा रे, नाश्ता पानी कि नहीं करे? करबो अभी। अभी नहीं करे संगवारी हो। आए दे हमर मुस्कान। आए दे, ये दे भागत हे, भागत हे, भागत हे, भागत हे। अब बिल्ली, बिल्ली, बिल्ली देखो, आप मन ला बिल्ली बतात हूँ मैं, हाँ। ओ देखो संगवारी हो बिल्ली, है ना, कैसे बैठे हे। त संगवारी हो, आप मन देखत हे दे, कतका कन निकल गे। ए दे, दू ठा थाली, त रोशनी, नहीं करना यार, ते यार, मजा नहीं आया यार। नमस्कार बेटा। टकला। त ए दे रोशनी अभी खाए भिड़ गे हे दे, हमर टकला तो मस्ती करत हे। ए दे, ठीक है। आए दे हमर दीदी, आहू बढ़ गे खाए बर। हमर भाभी लान लान के देत हे सब झिन ला। तो चलो संगवारी हो, मन खात हे, आप मन बने रहा। तो देखो संगवारी, कैसे ठुसाथे मुंह में रोशनी ह। बहुत अच्छा लग रहा है। अच्छा लगत हे? हाँ, बहुत टेस्टी है। टेस्टी टेस्टी है खाना। हाँ, टेस्टी टेस्टी है। बड़ा समोसा। तुम खावे ना। खत्म। त संगवारी हो, अब यहाँ से विदा लेथन, ना जात हन ससुराल। आए दे गाड़ी चालू कर ले हो। आए दे मौसी, दे दीदी, सब झिन ला टाटा। ए चिंटू टाटा करे, टाटा का? हाँ, फिर आबो, टाटा सब झिन ला। त संगवारी हो, ए दे छूट गिस हमर जीजा, ओ दे आ दे। कभू हमर घर नहीं आए, हमेशा कथा आबे गा, आबे गा कहिके नहीं आए। त आ तो ये आप बताबे कैसे जाबे कि नहीं जाते, कंफर्म बता। जाबे कि नहीं जाबे? जाबो ना, जाबो, जाबो। देख, जाबोन, जाबोन कथे, कभू नहीं जाए भाई, कतकी दिन हो गए आए हम, इकर का 2-3 का हम चल दे हन। आ जाए नहीं तो काय करबो? आ देख, वीडियो में कहते हैं, जाबो के जल्दी आबे। जाबो ना। हाँ, जाबो तो कहा थे। तो संगवारी हो, मौसी घर ला जैसे आयन, आधे घरे पहुँच गए हन। और मैं फिलहाल अभी आराम करत हूँ, कुछ काम नहीं है, धाम नहीं है, ठीक है। तो मैं आराम करत हूँ, आज भर रुकना है, कल जाबो। तो ये देखो, आप मन देख सकत हो, सोए हमें हैं। तो चलो, हम आराम करथन, जैसे कुछ बताए रहिथन आगे आप मन ला बताबो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी 14 तारीख, और आप मन अभी ब्लॉग देख के आए हो, पूरा ब्लॉग जो हमर मौसी घर है ना, वहाँ नाश्ता पानी करके हमर ससुराल आए। त जैसे मैं ससुराल आए त ना वीडियो नहीं शूट करे, मैं यहाँ बना नहीं पाऊँ, काबर कहिला मोर ससुराल के ओतका ज़्यादा मैं वीडियो नहीं बनाऊँ, मौका मौका में वो थोड़ा बहुत बनाथा, काबर कोई बनाए के मन नहीं करे भाई, बनाए के ओकरे मन नहीं लागे। तहाँ सुते सुते अब एती के आँव झाँव घर के मन के लोग लइका 5-15 तहन मनेच नहीं जाए बनाए के। जे घर में रोक टोक रथे ना, तहन मोर मन नहीं लागे। ठीक है, तो दिन अउ बनाए के मन लगी, तो वैसे खत्म, ओकर बिहान दिन फिर से चालू करें। अब घर पहुँच गए। अब फिलहाल मैं घर में हूँ अभी, 14 तारीख के। हमर ब्लॉग आगे पीछे होत रथे, आप मन ला पता होही। तो चलो, ये ब्लॉग अगर अच्छा लगिस होही आप मन ला, चैनल सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो, सारा कुछ कर लू। तो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।